जाने काय गिफ्ट दिही ते। ए बार तो सोना के हार मांगहूं एकर करा। अब अगर ओ दरी असन केक से कुछु नी लानही ना, तब एला मोर रौद्र रूप ला देखाहूं। ओ दरी चुपचाप मान गे रहेंव, लहाए रिहिस त। ए बार नी मानंव, चाहे कुछु कर ले। तहान भात संग में रांधहूं, तब तक आज भी खाना। अउ अगर याद नहीं रही ना, तब बताहूं। सब झन हमार, मोर पड़ोसिन देख ले, कतका सुंदर ओखर बर्थडे बर ओला हार गिफ्ट करे हे, रानी हार। अब ये हमन नेकलेस उकलेस कुछ नहीं है, तब बताहूं। अरे, कब मारे? मारे, मोला इति खेत के चिंता हवय, तोला प्यार सूझत हे। अरे छी, खेत के टेंशन ला। त कइसे? सुन ना जी, आज काय जानत हस? आज, आज इतवार हे। हाँ जी, इतवार हे, तेला जानत हस, तहूँ जानत हस, महूँ जानत हँव। हाँ। फेर आज काय हे? आज, हाँ, 2 तारीख हे। हाँ, हाँ, 2 तारीख हे। हाँ। त 2 तारीख के काय हे? के 2 तारीख हे। हाँ जी। आज हमर काय हे कहात हँव? हमर? हाँ, हाँ। अरे, हाँ ना? शादी के सालगिरह। त? अजी, जइसे शादी के सालगिरह हे ना, ओइसने हमर काय हे, अइसे कहात हँव। हाँ। हाँ, हाँ। ये बेबी वाली हे। आही। भाग। त काय हे त, उही तो हरे। त मोर मया नइ करस का? करथँव तो गा। करथस त बता ना आज काय हे? बता तो हँव, वहे होही, इतवार हे, 2 तारीख के, अउ सालगिरह होही, नहीं तो बेबी वाले होही। त गा। यार दोस्तों, पबजी और फ्री फायर गेम तो सभी खेलते हैं, इसमें केवल समय बर्बाद होता है। मेरे पास एक शानदार गेम है जिससे मैं रोज़ाना 2000 रुपये तक कमाता हूँ। दोस्तों, मैं इसमें 10 और 20 ही लगाकर खेलता हूँ और मेरी अर्निंग आप मोबाइल स्क्रीन पर देख सकते हैं। ये 1300 रुपये, 1900 रुपये, 1000 रुपये और 2000 रुपये मैंने गेम खेल के ही कमाए हैं। अब मैं आपको दिखाने जा रहा हूँ कि इस गेम को खेलना कैसे है। सबसे पहले मोबाइल ऐप को डाउनलोड करके साइन अप करना है और मोबाइल नंबर से रजिस्टर करते ही आपको मिलेंगे 41 रुपये। ये 41 रुपये मिल गए। अब इसमें 2000 रुपये मैं ऐड करता हूँ। दोस्तों, आप भी कम से कम 500 रुपये ऐड करके ही खेलें। मैं गेम स्टार्ट करता हूँ, ड्रैगन वर्सेस टाइगर। दोस्तों, अब मैं इसमें 10 रुपये लगाता हूँ। ओहो, मैं हार गया। कोई बात नहीं, मैं अपना तिगुना ट्रिक को इसमें लगाऊंगा और कमाऊंगा। 30 रुपये टाइगर पर लगाता हूँ। अरे यार, फिर हार गया। कोई बात नहीं, मैं अपना ही ट्रिक लगाऊंगा इसमें और 90 रुपये ड्रैगन पर लगाता हूँ। ओहो, मैं तो जीत गया, सारे लॉस रिकवर कर लिए और अब मैं जीत में हूँ। मैंने 10 मिनट में 630 रुपये कमा लिए और यह मैं टोटल 2630 रुपये विड्रॉल करने वाला हूँ। और यह देखो, तुरंत मेरे खाते में आ गया। इस तरह 10 मिनट में 500 आप भी कमा सकते हैं। लिंक डिस्क्रिप्शन में है और पिन कमेंट में है, डाउनलोड करो और पैसे आप भी कमाओ। हाँ, सुन तो। हाँ। आज तो बाबू आने वाला है। त गा? बाबू नहीं है, बाबू आही, बाबू। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? हो गे गा, आज तो वही ना। अतका पान में बताए के बावजूद भी जानते नहीं का हरे का नहीं तेला। बाबू आथे, सालगिरह हे, बेबी ये सब। भौजी, हैप्पी बर्थडे। Thank you देवर जी। बर्थडे रे। त नहीं जानत हस का? अरे, अरे, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। छोड़ मोर हाथ। Happy birthday, happy birthday, happy birthday. उठ जा, टिन टिन। ये भगवान। Happy birthday. देखा, उतार तो टोपी। हाँ, जा 10 नंबर के फटाका ले। कोई जरूरत नहीं है। नहीं, लेके आबे। फोड़बो रे। पैसा? आज एक दिन होय रहिसे पैसा करे। देन तक? अबे नाम लेबे तहन दिही। और नाम? हाँ। तो का हो गे वो? जल्दी नानबे। हाँ। अपन अपन दुवारी म छेना लकड़ी निकालहा हो, खोरबाहरा बाबा मर गे हे। कोन मर गे का? हैं? कोन मर गे? खोरबाहरा बाबा रे, खोरबाहरा बाबा। कोन खोरबाहरा बाबा? अबे वो खाल्हे पारा के रे, खोरबाहरा डोकरा रहिस ना। हाँ। तेन ह मर गे। त दुवारी म लकड़ी छेना ल निकाल के रखबे कहिके हांका पारत जावत। हाँ। जान दे। चल। अपन अपन दुवारी म लकड़ी छेना ल निकाल के रखा हो। का हो गे? हाँ? का हो गे? अरे वो खाल्हे पारा के डोकरा रहिस ना खोरबाहरा बाबा, तेन ह मर गे, त लकड़ी छेना निकालही सीख ना, हांका पारत हंव। हैं? खोरबहरा बबा रे, खोरबहरा बबा। काकर बा? अबे खोरबहरा बबा कहिथंव त। फेंकू मर गे। खोरबहरा तोर बाबू मर गे साले। काकर बाबू मर गे? तोर। अच्छा, खोरबहरा बबा। अब कइसे याद हे? नहीं? नहीं बोले करना यार, ढकेलथस काबर? तो के पइत होगे तहीं? तोर ध्यान ह त फ्री फायर में रहिस। कोटवार ल तो कुछ कर देबे। कोटवार तो बार बार बोलत हंव रे बाबू, खोरबहरा डोकरा खाल्हे पारा के मर गे। त लकड़ी छेना निकालिस कि हांका पारत। अब मैं तो कन तोल ढकेले ते गिर गे, त मैं का करंव रे भाई तोर? पूरा चिखला हो गे भाई, इतने ढकेल कोतवाल ल तो कुछ भी कर दे। एक मिनट सुने कर, अपन अपन घर के दुआरी में लकड़ी छेना निकालहा हो। का बतावंव, इंसान ला 50 पइत कहि डरेंव आज, का हरे, का हरे कहिके, यादे नहीं हे। एकर मोर कोती ध्यान रही तब ना याद रही। सबके डौका मन कतका बड़ी। तैं कइसे बड़ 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 कर? Happy birthday to you। गोरी तोर जन्मदिन ला मैं कइसे भूलंव। आज मुन्ना के जन्मदिन, चलो फुग्गा फुलोबो रे। आगे मोर मुन्ना के हैप्पी बर्थडे, चलो फुग्गा फुलोबो रे। केक काट के ताली बजा के मोमबत्ती जलाबो रे। भैया, पांच ठो फटाका फोड़े हंव भौजी के नाम से। अरे, त पांच ठो काबर फोड़े? तोला दू ठो फोड़े के रहे। मोर भौजी के बर्थडे ना। हाँ, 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 हाँ। एक नंबर। का होगा त सीख ओकर से कुछ, कम से कम मोला याद रहिस मोर बर्थडे। दू ठन करिस, पांच ठन फोड़ के आए हे। केक ऑर्डर दे घलो आए भौजी। हाँ। Thank you मोर देवर जी। एती आबे। का भैया? काबर केक ऑर्डर करे जबे? का भैया, एक बार आथे बर्थडे, हाँ, बे, आले होते कोते खर्चा आथे, दू ठा कहे रहेन त पांच ठा फोड़ देथव। का हो भैया, भौजी के एक बार बर्थडे आथे, जानत हस ना? हाँ, हाँ, हाँ। अब महतारी कसे भौजी जा वापस करबे बे, जा भाई। अरे भैया, अब छोड़ ना भाई के ना। खीर उर बना देबो ना रे। ले ठीक हे। खीर पूरी बनाबो। का कहेस? हाँ, ए ओ ह ना, केक ऑर्डर करे हंव कि छोटे वाले, टिचकी असन ले, हाँ। त मैं बड़े वाले करबो के बता। ए भैया, हाँ? 200 रुपया वाला केक ला घलो नहीं लाओ गा? अबे साले, काबर बता? ले, ठीक हे। अरे। इच उम्मीद रहिस मोला तोर से, समझ गेस? झूठ बोलथस मोर से। अरे, हट। झूठ नहीं गा, खीर पूरी बनाबो कहि कह रे। इकर कइसे फटाका? अच्छा, फेंकू के लइका होय होही, तेकर सेती। पर टूरी होय धन टूरा? पांच ठा फोड़े हे, यानी कि टूरा होय हे, फेंकू मेर मिलना चाही, चल। ओ फेंकू राम चक्रधारी, हवस गा? हाँ, का हो गे? अरे भाई हो भाई, बधाई हो गा। हाँ, धन्यवाद गा। अउ बता। हैं? त कइसे? कइसे? कइसे मतलब, कइसे जान रहे ते हाँ, हे हरे के भाई, मोही भर ला कहाँ यार, गांव भर ला पता हवय यार। गांव भर ला? त? गांव भर ला पता हे यार, पांच पांच ठा फटाका फूटे के दुआरी में जी। अरे, ले गा, धन्यवाद हे गा, बहुत बहुत। हाँ। त सुन ना त अतना खुशखबरी के दिन हे भाई, त पौवा पानी लगथे यार। अरे, त पौवा पानी, मैं अपन बाई बर 200 के ह नहीं आने हंव, त तुमन ला पौवा पानी पिया। अरे, एक काम कर, हांका परवा दंव का पूरा गांव भर में? पैसा तो नहीं हे, एक पौवा पी ले। का पिलावे भाई, अतका खुशखबरी के दिन हे त यार, ठीक हे, पारत हंव मैं, ठीक। हाँ, ले, ठीक, व्यवस्था रखे रहिबे शाम के, हाँ, मैं। हाँ, एक ठा रखा तोर बर। ठीक हे ना? हाँ, ले, ठीक। त सुन ना। हाँ। आजे हरे ना? हाँ, आजे हरे। हाँ, ले, ठीक हे। जल्दी 12-1 बजे तक। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। आज फेंकू घर छट्ठी हे, चाय पिलाहा हो। आज फेंकू घर छट्ठी हे, चाय पिलाहा। आई? फेंकू घर छट्ठी? हाँ, फेंकू घर छट्ठी, चाय पिलाहा। टूरा होय हे, टूरा। टूरा? हाँ। तोला 7 महीना हो गे। 7 महीना हो रहिस। हाँ? अरे बाबू, फटाका फूटत रहिस, पांच पांच ठा फटाका फोड़िस जी। हाँ। अब फेंकू खुद कहिस मोला। डीजे लगाए हे? डीजे लगाए हे ना जी। हाँ। अब नहीं लगाही। मोला कहिस जा हांका पार दे कोटवार। हांका पारत हंव जी। त हाँ, हाँ। चल देबे चाय पी ले। हाँ, हाँ, ठीक हे? हाँ। अरे आज फेंकू घर छट्ठी हे, लइका होय, टूरा लइका होय। चाय पिए के व्यवस्था हवय नहीं? चाय पिए काबर व्यवस्था नहीं होय? हवय ना। अउ सुन, अब मोला खोरवा ओरवा कोटवार मत कहे कर। आवत त तहाँ कम दा। आवत त कहे हाँ करत हवय। चाय पी ल चल दे, ले फेंकू घर। देबो, हाँ। नाश्ता पानी व्यवस्था हे नहीं हाथ। मैं का जानव दादा, नाश्ता पानी हवय धन नहीं हे तेन ला। त ना त बता ना। तेन ला, अब ओकर घर म जाबे तब पता चलही भाई। अब चाय दी धन, नाश्ता दी धन, का दी धन, जावा पी के। आज फेंकू घर छट्ठी हे हो, चाय पी। आज फेंकू घर छट्ठी हे, चाय पिलाहा हो। फेंकू इहाँ छट्ठी हे। फेंकू इहाँ कइसे छट्ठी रही यार? ए कोटवार, एती आ तो। हाँ। एती आ तो। का होगे जी? बैठ तो। हमर इहाँ का छट्ठी हे गा? अरे फटाका फूटी जी, टूरा लइका होय हवय। फेंकू अभीच्चे कहिसे जा भाई, हांका पार दे कि हांका पार देता हूँ। कइसे नहीं पता, अइसे निपोर। नहीं पता त घर का सही लइका होय निपोर। त जी टूरा लइका होय जी। त? सही लइका होय। अउ तैं एती पेपर पढ़त, तोला पतेच नहीं हे। वाह रे। अरे लगथे भैया मोर सरप्राइज दिही तइसे लगत हे। हो सकथे भाई, तभे नहीं बताइस होही यार, हैं? अब जात हूँ फटाका फोड़ा। त सुन ना त, हैं? ते का को व्यवस्था लगा। शाम को आबे तैं। हम के? काका बन गेंव ना, शाम को आबे अब तैं। ठीक हे? सही। हाँ, बिल्कुल ठीक हे। ठीक हे, तैं घर डहर जा, मैं दे गली बाँचे हवय, हाँ, हाँ, ठीक। तेला पार के आत हूँ। अउ कोनो दोस्त आ रहे, तेला ला लेबे तैं, हाँ। आज मैं पार्टी दूँ, ठीक हे? ले न, ठीक हे ना बाबू, हाँ, हाँ। हाँ, काका बन गेंव, जा। भैया सरप्राइज दिही तइसे लगत हे। अब भौजी तो ददा नहीं बताइस मोर भौजी अब। ददा, चल ना बता, हाँ। का बताओं, खोरबहरा डोकरा मर गे रे, एक नंबर रहिस डोकरा ह। ए ददा, देखो ने, मर गे। घुच बाबू, घुच रे, बिना गुरा के नहीं हे रे। राम, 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 राम। राम, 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 राम। ए, कइसे करथस बाबू? कइसे मुत डरे हस रे? डोलत मर गे, कहत रहिस गा, तैं उहू म साइकिल उठत आवत हस। कोन कहे बे? उही खोरवा कोतवाल तो कहत रहिस, तोर मर गे के हांका पारत रहिस। का? राम, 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 अभी कहाँ मोर मरे के उमरा होय हे बाबू, अभी 10 साल हो जिहाँ रे मैं हरे। तैं कहाँ लाथस? ओ मैं छेना लकड़ी निकाल डरे हूँ। ए, मैं खेत कोती गे रे बाबू, देखे ला। मने काय दता? मोला शक जावत हे, तैं मर गेस गा। अरे, अभी मैं एहा उमरा हे मोर मरे के। देखत हस अभी मैं मस्त खा पी के अपन बेटी मन घर ले आवत हूँ। एक हफ्ता हो गे बेटा। अब तैं मोला मारत हस, गांव भर में तो छेना लकड़ी निकाल रहे हो। दादा, चल तो मोला कोटवार ला दिखाबे। नहीं जाओं, नहीं जाओं, मोला डर लागत हे। अरे, ले छू के देख, ले। जियत हँव ना? हाँ, का जियत हँव। हाँ। तो कोतवाल कइसे तोर मर गे कहा? ओ साले कोटवार के ना, अभी बतात हँव मैं। पूरा गांव भर में हांका पार रहे, छेना लकड़ी निकलवा रहे। चल, चल तो मोला दिखाबे बेटा, चल तो रे, चल। अपन अपन घर में लकड़ी छेना निकाल दव हो, खोरबहरा डोकरा मर गे। ओ दे हांका पारत हे, ओ दे, मर गे। आन देख साले ला, बतात हँव मैं, हाँ। ले बताबे, मैं घर ले ना छट्ठी होत तेती ले आत हँव चाय पानी पी के। काकर घर छट्ठी रे? ओ फेंकू का लइका होय किथे गा। आजकल के जमाना खराब हे साले ला, 7-7 महीना में लइका होगे, देख ले। बतात हँव, मोला मर गे कहत हे, मोला बांध लेत हँव, चिन्हय मत। अपन घर लकड़ी छेना निकालहा हो, खोरबहरा डोकरा मर गे। कोन मर गे बाबू? है? कोन मर गे? वो खोरबहरा डोकरा मर गे गा, लगथे ओकर ना तबियत पानी खराब रहिस हे बा। मस्त रहिस डोकरा भी। अउ ओकर बेटी सेटिंग उटिंग करत रहे होगा। ए? हाँ, हाँ। अच्छा। चल दिस डोकरा बेचारा। हाँ। त मैं कोन हँव जी? हैं? डोकरा, मोर घटिया ल कइसे आ गे गा? दूरिहा रही, दूरिहा। साला नहीं तो। कइसे? दूरिहा में रही, दूरिहा में। मोर मुँह। कइसे? कोटवार बने हस, गाँव भर में मोर मर गे, मर गे, के, हैं? कइसे? कोटवार? रुक, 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 रुक ना गा, रुक ना गा। छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। छू के देखन दे गा। सही में तें जिंदा हस गा। ले ले, अउ छू के देख ले, ले। जियत हँव नहीं? हाँ, जियत हस। हाँ, त पूरा हांका पार रहे हस, गाँव भर में मोला मार रहे, मार रहे। तभी मोला विश्वास नहीं होत हे गा। अब विश्वास होइस? हव गा, लगथे ना, भोरहा हो गे ओह ना, कोठरहा डोकरा कहिस होही त खोरबहरा निकल गिस होही गा। खोरवा साले, अउ कइसे? हैं? मोर बेटी ही सेटिंग करबे बे। तोर बेटी नहीं गा। त कोटरहा कहे हँव। हाँ, तैं का बोले? खोरबहरा, खोरबहरा का था? भैया, हैं? कइसे भैया, मोला खुशखबरी नहीं बतास तैं? खुशखबरी? त इतना अच्छा खुशखबरी ला मोला काहे नहीं बतास? घर गेंव, अइसने हे करबे तैं भैया। त काला अच्छा, सरप्राइज देने वाला रहे ना भैया मोला। अरे। ठीक, ठीक। अरे भैया, मैं काका बन गेंव ना। काका बन गे? हाँ? कतिक बे? झूठ मत बोलना भैया, मैं काका बन गेंव ना। अरे त काकर काका? अपन भतीजा के काका गा। त भतीजा कति? तोर इहाँ के लइका गा। हमर इहाँ के लइका? हाँ, कोटवार ह त हांका पारत रहिसे कि आज घर म हमर छट्ठी कहिके। अरे वो छट्ठी नहीं, बर्थडे कहिके परवात रहे ओला। अरे बताना चाहिए ओला, अच्छा से नहीं पारत हे वो। अब मैं इतना खुश हो गेंव कि अरे मोर भतीजा आगे कहिके। अरे। तेन कहाँ पाबे? ओला तो बर्थडे कहिके बोले रहे हों गा। अरे। रे, पूरा तहस महस करा। अउ फटाका फोड़े हे पांच ठो। हाँ। त? बढ़िया करे हे, नहीं लगे, लेकिन वो हा कैसे आन तान पार दी भाई। आवा, देख ओला, हाँ। दू ठा खर्चा पानी देबो, एक तो पहली पियाबो, ओकर बाद ओला धमकाबो। हाँ, साले हा आने ताने बताथे, एक के दू बतावत हे वो भैया। त? आओ। जा। हाँ, ठीक है। जल्दी लान। पूरी बन गई? हाँ, वो भी बन गई। जा, जल्दी आ। भैया, ये देख, केक आ गई। हाँ, आ गई। हाँ। ये देख, हाँ, का हो गया? ये कोटवार तीरा थोड़ा भोरहा हो गया रिहिस गा, तुमन आए हे, ठीक करे हे। थोड़ा छट्ठी हे कह दिसे, बाकी बर्थडे हरे हमर भौजी के, पूनम भौजी के आय। हाँ। हाँ। हमर लगा आए बात सुनथे ना, ये कोटवार हे। कोटवार के जाने तो बेचारा ये दे, बबल मार दे रिहिसे। हाँ, बबल। झाम ले दे रिहिस मोला या। कोठारहा डोकरा मरे हे, तेला मुहिल कहा। चल, लेवा, लेवा, छोड़ा। हैप्पी बर्थडे टू you madam जी, तोरे सुरता। भौजी, अच्छा दिखत हे। ले भौजी, केक ला काट। केक ला काट। नहीं। खाबो। मोर बर गिफ्ट लाए हस कि नहीं? गिफ्ट लाए। लाए ना, हमर भैया काबर नहीं लाए? माचिस कहाँ हे ला बारे बर? माचिस, माचिस। अरे लावा ना गा। मैं बीड़ी नहीं पियो। त संगवारी हो, मोर मेर भोरहा होगे रहिसे, त आज फेंकू घर छट्ठी नहीं हे, आज पूनम के बर्थडे रहिसे। भौजी, तैं एमा नहीं काटा चाही। अम्मा काट दे ना। अरे दा। ए अम्मा। ठीक भौजी। एमा नहीं काटा है। हाँ। एमा काटथे। नहीं। एमा काटबे। एमा भैया, एमा काटवा। अरे ओतिल ना, मने ओतिल नहीं, एतिल। अरे केस उस हो जही रे लइका हो, जान नहीं करे। तो का आता है, कुछ नहीं जाना। रुक, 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 रुक। थापा लेथंव मैं। पल्लव रे। हाँ, हाँ। चल, ले, ले, काट, काट। थामो, थामो। ए, भौजी, उसने नहीं, उसने नहीं काटे। आहिस्ता, आहिस्ता, धीरे, धीरे, प्यार से काट ओला। धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से। रुक, रुक, रुक। अरे, जांच पड़ताल करन दे ना। अरे, का का बने हे तेला देखत हों गा। का चीज के डबल रोटी का? हाँ। खाबे का का? खाबे? आज बार तो हरेगा। ले गा, काट ले। ये देखा। एती आने तो। ओमा काट लूंगा। नहीं, मार ले, ले, ले। चल ले, ले, ले। ए, जी, मैं नहीं काटा हूँ। सब जन ओमा काटथे, मैं ओमा काटा हूँ। नहीं, ले भाई, काटन दे, दे। पिघलत हवे केक ह। हैं? भौजी, अच्छा है वो भौजी। एमा, एमा काटबो ना। एमा काटन दे भाई। लेवा, हैप्पी बर्थडे कहा। हाँ, हाँ। Happy birthday to you. Happy birthday to you. अरे ले ना जल्दी कुन काट। काटा तो हाँ, अइसना औरत मैं नहीं काटूं फिर। ले जल्दी काट। काट ना रे। काट। हैप्पी बर्थडे। काटे च नहीं है अभी। काट भौजी। काट, काट, काट ना। अब काटा तरी। कहाँ हूँ? इसने करे ना। नहीं। अब लोग साले, मोला करे आवा। चल जी, बहुत होगे, चल अब मोर गिफ्ट ल दे। गिफ्ट? हाँ, लाए की? लाए हँव, लाए हँव। हाँ, दे त। ए दे। रानी हार, रानी हार किथत न ते देख, रानी हार। हाँ, अच्छा रे। मस्त हे ना? हाँ। पहना दे ना भैया। ओ, पहन ले। ए, पहना दे ना। ले ना, ले ना, लगा देगा, लगा दे। ले जी, लगा ले। हाँ। ये बढ़िया दिखत भौजी। देख के, वो डबका बरोबर सोना के ले। हाँ, कतना के? ये है ना, 250 के हरे। 250 के, 250 के। सोन के 250 के मिलथे। सोन के बहुला। बाजार है रे। बाजार है ना। नहीं, मस्त दिखत हे। हाँ, मस्त दिखत हे। वो दे निकालत। भौजी, मस्त दिखत हे। मैं हाथ चका करे हूँ, एकदम सोना के देवत अतेक बड़ कहिके। वो देखबे बाजार है। मस्त है, मस्त है, मस्त है भैया। तो निकालत हो। नहीं, भौजी, मत निकाल, बढ़िया है। नहीं, भौजी। भौजी। ये तो सोना के, इसने मजाक करे रहे हो। हाँ। त सोना के है। दे भाई के त। नहीं, मैं पहनूं। पहिने। त काबर निकाले? सोना खरा त। त का मजाक? नकली हे। ए, रुका, रुका। हाँ, हाँ, हाँ। अब भौजी के बर्थडे हे ना? हाँ, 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 हाँ। त भौजी अउ भैया डांस करही। हाँ, हाँ, हाँ। ए, रुका, रुका, रुका। हाँ, हाँ। अब भाई के टोपी नाचही, टोपी हा। हाँ। टोपी नाचही। टोपी हे कहाँ? टोपी का की? टोपी कहाँ हे? टोपी। टोपी। आते, आते, आते। संगवारी हो, हमर एकर बर्थडे में टोपी भाई कुछ स्पेशल दिखाना चाहत हे, तो ये देखो। दांतों ला जाही गोरी मैं लेवा हूँ वो, तोर सरी सपना ला मैं सजा हूँ वो। दांतों ला जाही गोरी मैं लेवा हूँ वो, तोर सरी सपना ला मैं सजा हूँ वो। मोला बता दे रानी मोर। डीजे नागेश। तो संगवारी हो, आप मन हमर मन के वीडियो में देखे हो कि हमन केक ला कैसे एकदम बिछत रहेन एती तेती, ओमा के मोमबत्ती ला बुझावत रहेन। त ऐसे बिल्कुल नहीं करना चाहिए संगवारी हो, काबर कि हमर मन के जो भी सियान रिहिस हवय, अउ हवय भी, तेन मन ह दिया जलाथे हमेशा, दिया कभी नहीं बुतावय। त अउ हमन ह एमा दिया जलात रहिथन, बुतावत रहिथन, त हमन ला ऐसे बिल्कुल नहीं करना चाहिए, काबर कि हमन ह घर के दीपक हरन। तो हमन अपने आप ला काबर बुझाबो भाई, हमन दिया जला के मंदिर जाके मस्त पूजा पाठ करतेन। त ये सब नहीं करना चाहिए संगवारी हो। घर में मस्त खीर पूड़ी बना के और जो भी डीजे वगैरह लगाथे तेला नहीं लगाना चाहिए, मस्त मंदिर चल देना चाहिए। और मोला ज्यादा ज्ञान दे बर आए नहीं संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस ऐसने नहीं करना चाहिए। बस यही हमर संदेश रहिसे ए वीडियो के। हाँ, अउ हमन ह ओइसने बिछन त ये मत सोचू भाई कि ये मन अपन करत हमन ला शिक्षा देत के, हमन का अपन वीडियो के जरिए ही आप मन ला समझाथन कि ऐसे नहीं करना चाहिए कहिके। और वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़।